ମାଛ ହେଲା କଟା ବେସର ହେଲା ବଟା ଆରେ ମାଛ ହେଲା କଟା ଆଉ ବେସର ହେଲା ବଟା ଦେହରେ ତୋର ପଡ଼ିଛି ବୋଲି ବୟସର ଛିଟା ତୁ ଉଠଉଛୁ ତୁ ପକଉଛୁ ତୁ ଉଠଉଛୁ ପକଉଛୁ ସାରା କଟ କଟା ଆରେ ମାଛ ହେଲା କଟା टाई टाई खरा पुणी बरसा असरा तोर मोर पिरती तो कटक दशहरा लो कटक दशहरा दूर से पकई दिले भल देखाय न था एवढे पाक बड्डी करी वास आलू पकेइबनी घांटो एकाथरे मुंडटा पकेला आसी करिनी रहून केते छाड़ा होचे आनी पारनु बे